बल बमाव थांनानै लामायाव गिख्रंथाव जाब्रबथाय गारिनि जाब्रबथायाव जायगायावनो 4 सुबुंफोरनि जिउ खहा गुबुन 2 गोब्राब थासारियाव बे जाथाया गसाइगावनि 27 नं माहारियारि राजा लामायाव कसुगाव महामाया मन्दिरनि मोखाङाव जायो। थानसालियाव आरज गाबखांनायनि उनाव गावसोरनि बोलेरो पिकआप गारियाव गाखोनो नागिरनायाव गंसे ट्राकआ जाब्रबथाय खालामना गालाङो। गसाइगाव महकुमा पुलिस मावख'गिरि हिरेन कुमार डेका आरो कसुगाव पुलिसआ जाथायथिलियाव नुजाथिना जाथायनि सायाव आबुङै खौरां लाहैयो। खौरां मोननाय बायदिब्ला बे ट्राकआनो बिसमुरियावबो गंसे गारिखौ सौख्रांलांना गुबुन 2 सुबुंनि जिउ खहा खालामना गालांदों। थैनाय सुबुंफोरखौ गसाइगाव 1 नं हाथिगर गामिनि सुक्रमन राय, जय राय, बाप्पी घोष, बासुदेव राय होनना सिनायथिनो हादों। नब घोष आरो बिनन रायखौ पुलिसआ कसुगाव देहा फाहामसालियाव थिसनबाय। ঘটনাটো এনেকুৱা হ'ল যে চেৰপাংগুৰি ইফালৰ পৰা এটা ট্ৰাক আহি এটা বুলেৰো পিকআপ আছিল। বুলেৰো পিকআপটোক মাৰি 3-4টা বাইকক উৰাই তাৰপিছত মানুহ 4জন নে 6জন 7জন মানুহক উৰাই দিলে। উৰাই দিয়াত ইয়াতে 5জন একদম ডেড বডি হৈ গৈছে আৰু 2জন হস্পিটেলত সংকটজনক অৱস্থাত আছে। মানে আমি এনেকুৱা মানে দেখা নাই কেতিয়াও, আৰু আমি মানে ভাবাও নাই যে এনেকুৱা এটা ঘটনা হ'ব। গাড়ীবিলাকো একদম ৰাস্তাৰ ছাইডতে আছিল, মানুহবিলাকো একদম ৰাস্তাতে নাছিল, ছাইডত আছিল। কিন্তু গাড়ীটোৰ জখতে এতিয়া কি ক'ম, এনে মানে জানি বুজি মাৰিল নেকি এনেকুৱা ড্ৰাইভাৰটো এনেকৈ লাগিছে আমাৰ। কেইজন মৰিলে? মোটামুটি 5জন ডেড, স্পট ডেড 5জন, আৰু দুজনক হস্পিটেলত লৈ গৈছে। এইটোও সংকটজনক অৱস্থা আছে।